सैया हमके छोड़ के। आए भैया हम गायक परमत्र में शर्मा आप सबके गोड़ छू के गोड़ लागतनी। हमार कवि ओम प्रकाश जी एक गीत के लिखले बानी और म्यूजिक सजौले बानी हमारा पी चंदन भैया जी। यही सावन के पावन महीना में एक औरत अपना पति से का कहतरी, कैसे कहतरी सुनी। का कहतरी हो? कहमर के भीड़ नहीं हमसे सहाई, ले लो ये सैया जी कहमर उठाई। कहमर के भीड़ नहीं हमसे सहाई, ले लो ये सैया जी कहमर उठाई। भर देला सैया टूटा पनिया लपह के, भर देला सैया टूटा पनिया लपह के। भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके। ए सैया होला परेशानी नहीं बुझेला, अपने अकेले घूमेला। ए सैया होला परेशानी नहीं बुझेला, अपने अकेले घूमेला। अरे जा सैया तू हमके रोवा देला, जा सैया तू हमके रोवा देला। का हो बड़ा देवघर जाए के मन रहल, अब का प्रॉब्लम बा? चला कांवर उठावा चला। हो सारी पानी से भीजता, पूरा देहिया पसी जाता। हो साड़ी पानी से भीजता, क्या बात है? पूरा दहिया पसी जाता। बना के सारी पानी से भीजता, पूरा देहिया पसी जाता। साड़ी पानी से भीजता, जिया पूरा दहिया पसी जाता। बना लो। पियो जानी गाजा राजा बगले चपह के, पियो जानी गाजा राजा बगले चपह के। भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके। झुमा दी का बात बार पी चंदन भैया छागिनी रौरा यूपी बिहार में। हाँ दवाई क्या बात है? जिया म्यूजिक बाय आरपी चंदन स्टूडियो। प्रकाश प्रमोद संगे बाड़े लगे कामर डीजे पे नाचे। हो प्रकाश प्रमोद संगे बाड़े, के डीजे हो? लगे कामर आराम से। डीजे पे हाँ। नाचे। प्रकाश प्रमोद संगे बाड़े लेके कामर कान्हे पे नाचे। प्रकाश प्रमोद संगे बाड़े, लेके कांवर कांधे पे गाजा पीते हो? नाचे। इंद्रजीत सैया जानी बोला तू झटह के, इंद्रजीत सैया जानी बोला तू झटह के। भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा कमरिया लटके, भारी भइल बा